शुक्रिया इस्तेम मेंबर दिद्दू दायरा इस्तेम मेंबर अब्दुल लतीफ़ मोहम्मद। शुक्रिया शुक्रिया जते रईस सरकार फरातों बिलफशी दायरा जते मेंबर हशम भाई धुशाली तकाता बे मी बिला अलगुण ताई दुरा वाहक धन्यवाद आदि मी बिल हशलो वाई देवी समहीदा अलगुण शुक्र दाखरा जते रईस दिवी राज्य के मियाद के लोबेत रईस रईस डॉक्टर मोहम्मद मोइज की माई बेगम वा इस्लाम दीना नुहन बड़ा लोब कुरा आदि दीनी मिखद फदा रुकुंतका पर समाल कंदी दीनी कंकं कुरियरवा मस्से कुरा रईस अलगुण में मियाद के फदा रईस अलगुण में लिबनीति अलगुण में उफा कुरा ये राज्य के हुरिहा लोबेत रई तुमस दीनी कंकम वर समाल कंदे दीनुगा मिहुना मी फदा रुकुंतका आदि मा बड़ा समाल कंदे इसे रईस अलगुण में ना मीग आहर्तके कुरी हा सकं अड्डिहा गहर्तगा नोदिहा गहर्तगा अलगुण फेवनी जकाता बेहे हास ऑफिशिंग एदवसर होरी अदि जकाता बेहे प्रोग्राम ता पर गदियं एरो हिंगी जकात के मुहिम का एर अयतुना बिस्नादी एमसेक्कें एर वर गदिय कुरी पहकंगास एमसेक्के माडु जेहिवा नोता हुट्टिफा ओवणकावस राज्य के लोबेति रईस मियादु के रईस डॉक्टर मोहम्मद मोइज बेरकमा हवालुफ दीनी कंकम वणी वरबड़ समाल कंदेफा अदि हासग माय बेगम वा इस्लाम दीना दिवे कौमियता दिवेहिंगे मिहुरी हुरिहा बहातक वरबड़ समाल कंदेवी एगो तो मियदु अलगण में होशड़िगे मिदा मुनिंग आ बिले जकाता बेहे बिले मी बिलो वजूद वेगे आवमु दिवे राज्येगा दिवे राज्यतुन्ना मी जकातुगे कंका रंगल तरतीब कुरेवेगे दाणी हदि कानूनिगे तेरे मिकंकम फुरिहमेगे दाणी जकाता बेहे ऑफिहुम मिकंकम कुरानी वर फुरिहमे वर रंगल देफु फेन्न गोतक्का मी बिलुगा वर रंगल इबारा कुरे फैवे अलगण में रईस रईस डॉक्टर मोहम्मद मोइज वेरकमा हवाली फहं मिहें होरी दीनी कंकम अलगण दन्नवाणी वरबड़ समाल कंद राज्य का रय्यतुन एदे गोता राज्य के वेरकं खोद्दे एमन फाण वणी माय बेगम वा इस्लाम दीन का मतिवेरी अगीदा को मतिगा एहे अलगण दन्नवाणी इराद कुरेव्या मिबिली वजूद वेगें आयमस दिवेहिन हिंगम जुमा ओफा वेरकं लिबिगें दाणे दिवेहिंगे दीनी अगीदा अनेक्का इतरा वर्ग देवेगें दाणे इराद कुरेव्या मिबिल गावनु नकवेगें दाणे इराद कुरेव्या अलगण में मसे कुरानी अलगण में रईस अलगण में गाँव कुरिय गिंदम बेनुवा स्पीड अलगण में बेनुवा कंक माय बेगम वा इस्लाम दीन हम तक उसूल तक मती देवी फुर्सत वरबड़ शुक्रिया शुक्रिया इस्तेम मेंबर वैल्यू दायरा इस्तेम मेंबर मोहम्मद अब्बास। शुक्रिया इज्जत रईस ज़कात के बिल इज्जत मजलिहा हुशेलुवेति रईस डॉक्टर मोहम्मद मोइज वर इखलास तेरे कमा शुक्र दलनव हम हेम्मे मी बिल हुशेलुवी बिल फुरि दायरा इज्जत मेंबर विस वर हास शुक्र दलनव इज्जत रईस हबाब गे मच्चंग हिमेने फंसा सतरो नमादा याकु मी हुशेलिगेंदिया ज़कात के बिलकी मी वगुतु और मुहिम्मु अदि निकमेति दति उंदगु हालतु गुले रय्यतुन्नव्वेस वर मुहिम्मु बिलेगे गोतुगा अलगुंडु फाहग कुरानी इज्जत रईस अलगुंडकी 7% मुस्लिम गावमक वी हिंदू अदि फितुरु ज़काता मुदलुग ज़कात दिनुमकी सरतु फुरिहमवा कोम्मे मुस्लिमगे मच्च वाजिब कमे गोतुगा अलगुंडुमगे मच्च मी कम्मी ओन्ननि इज्जत रईस मी बिलु गाणुनक वेगेन दियुमु मेगे सबबु मेगे कुरिं रय्यतुन्न नुलिबे निकमेति दति उंदगु हालतु गुळमुंदा अदि ए ज़कात हग्गुवा नोता मुदलुगु ज़कात हग्गुवा फगीरुन्न वर गिण हग्गुतके लिबिगेन दानक मळगुनु गबूल कुरानी अदि हमें मी सरकारू एफौ हासको इस्लामिक मिनिस्टर का डॉक्टर मोहम्मद सहीम वडागन्ने फहुम मी मुदलुगु ज़कात गोतुगा मी जमावा फैसा निकमेति दति उंदगु हालतु दिरुळमुंदा रय्यतुन्न वर बेणुंतरी एच्चगे गोतुगा एफासा बेणु कुरमुंदातं अलगुंड फेणिगे बदे दा देम्मेको अलगुंड गा दिद्दू दायरा इज्जत मेंबर अब्दुल लतीफ विदाळु फदांग इज्जत रईस अब उंदगु वे इंगे तो मी बाहुस कुरमुंदायरुगा उंदगु नुवाण गोत कम्मी कम वाण माहौले गायम कोद्दुनुगे वर बेणुंतरी कमे इज्जत रईस मी बिलुगा एम्मे मुहिम्मु कमे गोतुगा फाहा कुरने मिकमा हास ज़काता भे हाउस से गायम कुरबी अदि ज़काता बे अदि काउंसिल तके विस काउंसिल विस मी गायम कुरबी हम हेम्मे ज़कात काउंसिल गे सरुतंगे बहिमेने मसूलियो तक वाजिब तंगे बहिमेने अदि लोकल काउंसिल गे दौर ए बहिमेने लोकल काउंसिल तोगे एम्हा मसूलियो तंगे हिमेने ए बहिमेने एमा मी
ගානුනක වේගෙන් දියුම ෆහු අලගොඩ අබදුවෙස් කුරින්වෙස් දන්නවා ගොතක් අලගොඩ මෙන්න මේ ඉස්සතර මජ්ලිහුන් ගානුන තන් හෙදුමකි එහා උදගු කමෙන් වර ෆසේහ කමෙ මේක කුරින්වෙස් අඩුයි වෙනි අලගොඩ මෙන්නම් එකියකි නන්නම අලගොඩ මෙන් එකියකි මුහිම්මු රජ්‍යතුන්නා ගුළුංගුරි මුහිම්මු බේනුතකන් හෙදිෆුරි ගානුණු තක් හෙදි ඒ ගානුණු රයිසුල් ජුමුරියා තස්දීව් කුරවෙයන් අමල් කුරින්ජේ හිඳු එකම කණ්ඩේලිෆුරි මොස්සාතකුන් බොඩති ඉහුමාල්ත බමුන්දාතම් මේක කුරින් ज़काता बेहे फंडुगे चेयामन कं कुरबि बेफळगु दम्मे विदाळोवि आदे ए मोहम्मद मुस्तफा माफन हुळंगु दायरागे इज्जतर मेंबर वरा मुहिम वाकफुल दक्कावे मणिक फांड विदाळोवज्जे ज़कातु गोतुगु लीव फुरी एव्वेस फैसा मीगे कुरिंवेस निहारवेस बेकार गोतेग्ग नोत इस्ट्राफ गोतेग्ग हेद कुरे फणवाण वाहक एगे वडागन नोण फदां अळगुणु गवमु एद्दु अणेद्दुहा ವ್ಯಫಾರಿತಂ ಇತುರುವೆ ರಾಜ್ಯಗ ಟೂರಿಸ್ಟ್ ರಿಸಾರ್ಟ್ ತವ್ವೆಸ್ ಗಿನವೆ ಅದು ಎಹಣಿಯಂ ಬೊಡತಿ ಆಮು ವ್ಯಫಾರಿತವ್ವೆಸ್ ಗಿನವೆಗೆನ್ ದಾಹಿಂದು ಅಳಗೊಂಡು ಮನ ಜಕಾತುಗ ಗೊತುಗ ಫෑಸಾ ಎದ್ದುಹುಂ ಅಣೆದ್ದುಹುಂ ಎಂಗಾರು ಅಣಂಗಾರ ಲಿಬ್ಬೆ ಮಿಂವರು ಮಿದನಿ ಇತುರುವಮು ಎಹಣಮಸ್ ಬೈಂಗ್ ಇಜ್ಜತ್ತರ್ ಮೆಂಬರ್ ಫಾಹ ಕುರವಿ ಗೊತ ಫಿತುರು ಜಕಾತ್ ದಿನು ಹಗ್ಗುವಾ ಬೈ ಫರಾತಕುಂ ಎಫಾಸಾ ನುದಿ ತಿಬುವೆ ತಿಬುಂ ವೆಸೈ ಅಳಗೊಂಡು ಮಹಮ ಫಾಹ ಕುರಂಜೆ ಕಂತತ್ತಕ್ಕೆ ಹೆಂಕಮು ಎ ಸೌರುತು ಫುರಿಹಾವಾ ಕೊಮ್ಮೆ ಫರಾತಕುಂ ವೆಸ್ ज़कातुगे फ़ैसा दिनुमकी मुहिम कमेक्कमुगे देखेंगे ये गौमेगे निकमेति रय्यितुंगे हग्गट्टका एबेफुलुगे मुस्तगबलट्टका एबेफुलुन्न फुरिहम सिखतेग्ग उफावेरि माहौलेग्ग दिरिउळवेणे निज़ामे गायम कोद्दिनमट्टका मुहिम कमे गोतुगे देखें अदि एहेम्मे मिहारु इस्लामिक मिनिस्ट्रींग राज्यगे मिस्कित्तकशा अदि राज्यगे फ़गीरुन्नशा बलिहालु जिहिफावा मीहुन्न ज़कातुगे फंडुगे फ़ैसा मिहारुवेस ए कुरमुंदा ए हेद कुरमुंदा दियुं अळगोंड वरबोड फाह कुरं ए अळगोंड वर रंगळ एकं एगे वर गातुं अळगोंड एकं ततंग बलमु कुरियव्वर बोड एहि तरिकं मिहार लिबेमुं दाकमा कुरियव्वर बोडं एहि तरिकं लिबुं वेस फसे होइकं एकं वेस वर बोड फाह कुरं जुमुल गोतेग्ग मी बिलं अळगोंड तायदु कुरं कमिटी मरुहलाग दंगुरी बाय कुदी कुदी कंततक मेदु मस्वरा कुरवी अदिवेस इतुर रय्यितुन्न रंगळुवाणे गोतंगोतियाम एगोतक अळगोंडमगे तेरेग बहुस कुरवी मेर रंगळु इस्लातक उशेळि वी एम्मा वाहक गाणुणक वेगेन दिवमकी अळगोंडु सेदे एदुं कमग दन्नव देवी फुर्सत वरंग हिलास तरिकम शुक्र दन्नव शुक्रिया जतराइस शुक्रिया Mr. Member. Machongoli Uturu Daira Member Ibrahim Mohammed. शुक्रिया इज़्ज़त रईस सरकार को फरातुं ज़काता बेहे खास कानून उशाला फवाती एकमा रसूल जमहूरिया वर इखलास तरकमा शुक्र दन्नवं अदि हम एहमे मी बिलु हुशालो वादे वी इज़्ज़त मेंबर हुसैन वहीद वर इखलास तरकमा शुक्र दन्नवं ज़कातुगे वाहक अलवन में दक्कायरु खासगोतेग्ग इदिकोळु बेफुलु ज़कातुगे वाहक दक्कायरु अळगोण्में वरब बोड विष्णवं वाणे मिदेक्केनि सियासी वाहके नूंक मिदेक्केनि अळगोण्में पार्टी वादाग एकक वणकक तरादु कियं दक्काक हल मजा वाहके नु ज़कातकी इस्लाम दीनुगे रुकुने එහෙමම දීනි වාහකය මිදකෙවනි ज़कातकी ಏಗ ವರಗ್ಗಿನ ಬ್ಯಾತಂ ಹಿಮೆನೆ ಎಕುಲೆವೆ ಹುಕುಮೆ ज़कातುಗೆ ಮಾನಯ ज़काತುಗೆ ನಿಸಾಬ ಏಗೆ ಮಿಕ್ದಾರ ಏಗೆ ಶರತು ತಕ ಅದಿ ಬಾವತ್ತಕ ಏಗೆ ಮುಸ್ತಹಿಕ್ಕುಂಗೆ ವಾಹಕಯ ನಿವರ ದಿಗುಕೊಂ ಅಳಗೊಂಡ್ ಮೆನ್ನ ಇಲ್ಮಿ ಗೊತೆಗ್ಗ ವಾಹಕ ದೆಕ್ಕೇನೆ ಮೌದುವೆ ಎಹಮಿಮ ಮಿಫದ ದೀನಿ ವಾಹಕ ದಕ್ಕಾಯರುಗ ಅದಿ ಅಮ್ದು ಸರ್ಕಾರುಗೆ ಫರಾತು ಇಸ್ಲಾಮಿ ಶಿಯಾರೆ ದೀನುಗೆ ರುಕುನೆ ಕಾನೂನೆಗೆ ತೆರೆನ್ ಲಾಗೆನ್ ಹಿಮಾಯಕ್ಕೋ ಮುಸ್ಲಿಮ್ ರಯ್ಯಿತುನ್ನ ಡೆಲಿವರಿ ಕುರಂ ಉಳೇರುಗ ಮುತುಲಗ ಮಿ ಬಿಲುಗ ಹಿಮೆನೆ ಕಂಕಂ ನಫೀಕೋ ಮಿ ಕುರನ್ನು ಅವರು ಕಮೆಗೆ ಕಮುಗ ಖರದು ಬಡುವ ವಾಹಕಯ ಮಿಕಾಲ ವಾಹಕ ದಕ್ಕ ಫುರಸ್ಸಾರ ಕುರುಮಕಿ ಹಗೀಗತುಗ ಇಸ್ಲಾಮಿ ಶಿಯಾರಕ ಫುರಸ್ಸಾರ ಕುರು ಖರದು ಕುಡಕುರಣ್ಯ ಮಾ ರಂಗಳುವ ನೆಂಗೇತೋ ಮಜಿಲಿಯುಗ ದೆಬ್ಯಾಕಫ ಎಬ್ಬ ಮದುಕೊಲ್ಲಾವ ಸೋಳವರಕ ಲೋಯರುಣ್ಣಂ ಹದಾಫ ಏಜಿ ಒಫಿಯಲ್ಲಿಯ ಮಾ ಖರದು ಕುಡವ ಅನ್ನೋಂತೋ ಕೀವಗಂತೋ ದೆಕೊಳ್ ಇದಕೊಳ್ ಮೆಂಬರುನ್ನ ಮಿವಾಹಕ ಮಿಗೊತ ದಕ್ಕ ನುಕರಣಿ ರಯ್ಯಿತುಂಗೆ ಮಜಿಲಿಯುಗೆ ಅದದು ಮದುಕೊತ್ ಪಣರವರಕ ಮೀಹು ಮೆಂಬರು ನೋನಿ ಲೋಯರು
AG office hella femi hunna musardini mitamwessuswi kharadwes kudawegen diyei zakat office wala wahaka ya mi qanunuga arabi lafzta magina wahaka bala mi islami terminology eke arabi bahunne arabi baheke zakat kiwes ega hunna arabi lafzta kaechi kandalagen mi war ladini wahaka mi ingeto aluguna hama goalam mifada biltaka wahaka dekkumuga korin algun men ebeje gaanune fast koggem bes MDP ga dini ilmuweringe council e baawwan enoni mi laduganna karnu jehna majlihan aske komme duwako waran huturu wahaka mi gaanuna abehe gotum mi befulum mi dakkawum gendawani den rajയം beeruga duniyage ki gawmutawga gaanun hedifo itto netto muslimu dawlaten algun mennaki mi dini wahaka mi dakka nehma islami rukune tanfiz kuran algun menna beenum wa hukum taka එය බේනුම් වා කංකන් තම්ෆීස් කුර්මකි මියදුගේ සරකාරම් කුරන් ජෙහෙ කම මීග කුරින් සරකාරතක නොකොන් ඔතුමකි ඒ රජිතුන්නා දෙතරේග වෙයිෆොයින් ඉහුමාලේ එකන් අලගොන් මෙන් දූ කොල්ලා ෆෙක නගල කුර්මට්ටක මි මසෙ කුරමුන්දනි එහෙම අලගොඩු අදිවස් අම මි තකුරාරක දන්නවාලම් බේනුම් වේ මි කානූනු වීහා අවහක ෆාස් වෙගෙන් දියුමන් අලගොඩු එදේ වාහකය ඉදිකොළ මෙම්බරුන් මීග සියාසී ගොතෙක්ග mi bilu nafi kuran mi dakka wahakeki war ladini wahaken algon kuvveri kuran devi fursata shukriya शुक्रिया इस मेंबर आदमी साहब में बिला वाह फुदा का अदवान ने इज्जत तेरे मेंबर ना फुल मेंबर हसन वाहिद आदमी बिला बहुत का बाहर इज्जत तेरे मेंबर को फरात लिबनो लफया जुमला को दन्नावाना मी बिला की वकी फरुदुना बाहर और कुरा अद बिले हम हेम्मे मी बिलुगा हिमने कंकम तंफीज कुरमट्टका ज़कात के निज़ाम राज्य के रईस जुमहूरिया इंफेक्शन लोकल काउंसिल तक ಈ ಮುಹಿಮ್ಮ ದೌರಂ ಅದಾ ಕುರಾನ್ ಫರಾತೆ ಎಗತುಂ ರಾಷ್ಟ್ರಫೆಂ ವರ್ಗ ಫಿತ್ರು ಝಕಾತ ಮುದಲ್ ಝಕಾತ್ ನೆಗುಮ ಅದಿ ಏಗ ಹಗ್ಗುವರಿಂ ಬೆಹುಮುಗ ಝಕಾತ್ ಹೌಸಂ ಎಹಿ ತರಿಕಂ ಫರಾಯ್ತಕಂ ಫೋರುಕೊದ್ದೇನೆ එහෙකමුන් අල්ගොන හම ජුම්ල ගොතක දන්නවාලම් බේනුවනි මිබිලකි වර මුහිම බිලකේ මිෆද මායි රුකුන තම්ෆීස් කුරුමට්ටක මිෆද ගානුන ගොතමකි ඔම්මෙ මුහිම කමෙ එහෙන්නම සල්ගොන හම හිතාමයක් ෆාහ කොල්ලම් මිබිල වාහ දෙක බයින් ඉස්තර මෙම්බරුන් මිබිලුගේ මිබුනා එච්චර අංගල ෆහම් නුවේ වාහ දෙකකින් මිෆද මායි මතිවරි මක්සදෙන් හාසිල් කුරුමට්ටක ගෙනවේ මිෆද පිළිත වාහ දක්කාරු රංගල कंकं ओलुम फिलवा गेम वाह दक्कमके मुहिम कमकमगा अरुण दक्के मालगोंड एदनी मी बिल कमिटी मरहलागा अदि इतुरा फोरम कोरंजे कंकं हुरिनम एकं कमा मेद विस्ना रंगळु अवस फुर्सतेग्गा मी बिल पास गेंदियो शुक्रिया इस्तेराइस शुक्रिया इस्तेंबर आदमी साहब में बिल के बहस को मरहला में मुनी मियदु के वोटंगे हम के वक्त का में बिल वोट है हम अन्ना बिहार और में हुसवत को जो हमारा कार्य फॉर्म है काउंट का स्कूल में यहाँ सब जलसा में तो कंडालाफ एक जहार जलसा फशाफ एक जहार वोटंगा इस मेंबर उन्ना सबूत करा हुआ